अजादी दे 75 ब'रे पूरे होने पर देशवासियें गी मतियां-मतियां शुभकामनां, मतियां-मतियां मबारखां। न छड़ा हिंदुस्तान दा हर कोना, लेकिन दुनिया दे हर कोने च अज्ज कुसै ना कुसै रूप च भारतियें आसेआ जां भारत दे प्रति अपार प्रेम रक्खने आह्लें आसेआ दुनिया दे हर कोने च एह् साढ़ा तिरंगा आन, बान, शान दे कन्नै लैह्रा करदा ऐ। में दुनिया भरै च फैले दे भारत प्रेमियें गी, भारतियें गी अजादी दे इस अमृत महोत्सव दियां मतियां-मतियां मबारखां दिन्ना। अज्जै दा एह् ध्याड़ा ऐतिहासिक ध्याड़ा ऐ, इक पुन्न पड़ांऽ ऐ, इक नमीं बत्त, इक नमें ध्येइया ते नमीं समर्थ दे कन्नै गैं बधाने दा एह् शुभ मौका ऐ। अजादी दी जंग च गुलामी दा पूरा कालखंड संघर्ष च गुजरेआ ऐ। हिंदुस्तान दा कोई कोना ऐसा नेईं हा, कोई समें ऐसा नेईं हा जिसलै देशवासियें सैकड़ें ब'रें तगर गुलामी दे खलाफ जंग नेईं कीती होऐ, जीवन नेईं खपाया होऐ, यातना नेईं झल्लियां होन, बलिदान नेईं दित्ते होन। अज्ज असें सभनें देशवासियें लेई ऐसे हर महापुरुष गी, हर त्यागी गी, हर बलिदानी गी नमन करने दा मौका ऐ, उं'दा कर्ज स्वीकार करने दा मौका ऐ ते उ'नेंगी चेता करदे होई उं'दे सुखने गी तौले शा तौले पूरा करने दा संकल्प लैने दा बी मौका ऐ। अस सब्भै देशवासी कृतज्ञ आं पूजनीय बापू हुंदे, नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदे, बाबा साहब अंबेडकर हुंदे, वीर सावरकर हुंदे, जिनें जिम्मेदारी दे बत्तै पर जीवन गी खपाई दित्ता। जिम्मेदारी दी बत्त गै उं'दे जीवन दी बत्त रेही। एह् मुल्ख कृतज्ञ ऐ मंगल पांडे, तांत्या टोपे, भगत सिंह, सुखदेव, राजगुरु, चंद्रशेखर आजाद, अशफाक उल्ला खान, राम प्रसाद बिस्मिल, अनगिनत ऐसे साढ़े क्रांतिवीरें अंग्रेजें दी हकूमत दी नींह् हलाई दित्ती ही। एह् राष्ट्र कृतज्ञ ऐ ओकड़ी वीरांगनाएं लेई, रानी लक्ष्मीबाई होन, झलकारी बाई, दुर्गा भाभी, रानी गाइडनलियू, रानी चेन्नम्मा, बेगम हजरत महल, वेलु नाचियार। भारत दी नारी शक्ति केह् होंदी ऐ? भारत दी नारी शक्ति दा संकल्प केह् होंदा ऐ? भारत दी नारी त्याग ते बलिदान दी केह्ड़ी पराकाष्ठा करी दसदी ऐ? ऐसी अनगिनत वीरांगनाएं गी चेता करदे होई हर हिंदुस्तानी गर्व कन्नै भरोची जंदा ऐ। आजादी दी जंग बी लड़ने आह्ले ते आजादी दे बाद मुल्ख बनाने आह्ले बी डाक्टर राजेंद्र प्रसाद जी होन, नेहरू जी होन, सरदार वल्लभ भाई पटेल, श्यामा प्रसाद मुखर्जी, लाल बहादुर शास्त्री, दीनदयाल उपाध्याय, जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, आचार्य विनोबा भावे, नाना जी देशमुख, सुब्रमण्यम भारती, अनगिनत ऐसे महापुरुषें गी अज्ज नमन करने दा मौका ऐ। जिसलै अस आजादी दी जंग दी चर्चा करने आं, तां अस ओकड़े जंगलें च जीने आह्ले साढ़े आदिवासी समाज दा बी गौरव करना अस नेईं भुल्ली सकने आं। भगवान बिरसा मुंडा, सिद्धो कान्हो, अल्लूरी सीताराम राजू, गोविंद गुरु, अनगिनत नांऽ न, जिनें आजादी दे आंदोलन दी आवाज बनियै दूर-दरेडे जंगलें च बी मेरे आदिवासी भ्राएं-भैनें अंदर, माताएं अंदर, युवाएं अंदर मातृभूमि लेई जीने-मरने दी प्रेरणा जगाई। एह् मुल्ख दा सौभाग्य रेहा ऐ जे आजादी दी जंग दे केई रूप रेह् न ते ओह्दे च इक रूप ओह् बी हा जेह्दे च नारायण गुरु होन, स्वामी विवेकानंद होन, महर्षि अरबिंदो होन, गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर होन, ऐसे नेकां महापुरुष हिंदुस्तान दे हर कोने च, हर समें च भारत दी चेतना गी जगांदे रेह्, भारत गी चेतनवंद बनांदे रेह्। अमृत महोत्सव दे दौरान देश ने पूरे इक ब'रे थमां अस दिक्खा करने आं, 2021 च दांडी यात्रा थमां रंभ होए दा स्मृति दिवस गी संवारदे होई हिंदुस्तान दे हर जिले च, हर कोने च देशवासियें आजादी दे अमृत महोत्सव दे लक्षावधि कार्यक्रम कीते न। शायद इतिहास च इन्ना बड्डा, व्यापक, लम्मा, इक्कै मकसद दा उत्सव मनाया गेदा होऐ, ओह् शायद एह् पैह्ली घटना होई होग। ते हिंदुस्तान दे हर कोने च ओकड़े सभनें महापुरुषें गी चेता करने दी कोशश कीती गेई, जिनेंगी कुसै ना कुसै वजह करी इतिहास च थाह्र नेईं मिली जां उ'नेंगी भुलाई दित्ता गेआ हा। अज्ज मुल्ख ने तुप्पी-तुप्पियै हर कोने च ऐसे वीरें गी, महापुरुषें गी, त्यागियें गी, बलिदानियें गी, सत्याग्रहियें गी चेता कीता, नमन कीता। अमृत महोत्सव दे दौरान इ'नें सभनें महापुरुषें गी नमन करने दा मौका रेहा। कल 14 अगस्त गी भारत ने विभाजन विभीषिका स्मृति दिवस बी बड़े भारी मनै कन्नै, दिलै दे डूंह्गे जख्में गी चेता करदे होई ओकड़े करोड़ें-करोड़ें लोकें मता किश सैह्न कीता हा। तिरंगे दी शान लेई सैह्न कीता हा। मातृभूमि दी मिट्टी कन्नै मुहब्बत दे कारण बर्दाश्त कीता हा ते सबर नेईं मुहाया हा। भारत दे प्रति प्यार नै नमीं जिंदगी दी शुरुआत करने दा उं'दा संकल्प नमन करने जोग ऐ, प्रेरणा पाने जोग ऐ। अज्ज जिसलै अस आजादी दा अमृत महोत्सव मना करने आं, तां पिछले 75 ब'रें च देसै लेई जीने मरने आह्ले, देसै दी सुरक्षा करने आह्ले, देसै दे संकल्पें गी पूरा करने आह्ले, भामें फौज दे जवान होन, पुलिस दे कर्मी होन, शासन च बैठे दे ब्यूरोक्रेट होन, लोकें दे प्रतिनिधि होन, मुकामी स्वराज दी संस्थाएं दे शासक प्रशासक रेह् दे होन, राज्यें दे शासक प्रशासक रेह् दे होन, केंद्र दे शासक प्रशासक रेह् दे होन, 75 ब'रें च इ'नें सभनें दे योगदान गी बी अज्ज चेता करने दा मौका ऐ। ते देसै दे करोड़ें बद्धे बसनीकें गी बी, जि'नें 75 ब'रें च नेकां चाल्ली दी मुश्कलें दे दरम्यान बी देसै गी अग्गें बधाने आस्तै अपने थमां जो किश होई सकेआ, ओह् करने दा जतन कीता ऐ। मेरे प्यारे देशवासियो, 75 ब'रें दी साढ़ी एह् यात्रा नेकां उतार-चढ़ावें कन्नै भरोची दी ऐ। सुख-दुख दी छां मंडरांदी रेही ऐ ते एह्दे बिच बी साढ़े देशवासियें उपलब्धियां कीतियां न, पुरुषार्थ कीता ऐ, हार नेईं मन्नी ऐ, संकल्पें गी धुंधला नेईं होन दित्ता ऐ। ते इस करियै ते एह् बी सचाई ऐ जे सैकड़ें ब'रें दी गुलामी दे समें नै भारत दे मनै गी, भारत दे मनुक्ख दी भावनाएं गी डूंह्गे जख्म दित्ते हे, डूंह्गियां सट्टां लाइयां हियां। पर ओह्दे अंदर इक जिद्द बी ऐ ही, इक जिजीविशा बी ही, इक जनून बी हा, इक जोश बी हा। ते ओह्दे करी कमियें दे बिच बी, मखौल दे बिच बी, ते जिसलै आजादी दी जंग खीरी चरण च ही, तां देसै गी डराने लेई, नराश करने लेई, हताश करने लेई सब्भै उपाऽ कीते गे हे। जेकर आजादी आई, अंग्रेज चली जाङन, तां मुल्ख त्रुट्टी जाग, बिखरी जाग, लोक अंदर-अंदर लड़ियै मरी जाङन, किश निं बचोग, अंधकार युग च भारत चली जाग। पता निं केह्-केह् शैंकां जताइयां गेइयां हियां, पर उ'नेंगी पता नेईं हा जे एह् हिंदुस्तान दी मिट्टी ऐ। इस मिट्टी च ओकड़ी समर्थ ऐ जेह्ड़ी शासकें थमां बी परे समर्थ दी इक अनंत प्रवाह लेइयै जींदा रेहा ऐ, सदियें तकर जींदा रेहा ऐ ते ओह्दा गै नतीजा ऐ। असें केह् किश निं झल्लेआ। कदें अन्न दा संकट झल्लेआ, कदें युद्ध दे शिकार होई गे। आतंकवाद ने हर बत्तै पर चुनौतियां पैदा कीतियां। बेदोसे नागरिकें गी मौती दे घाट तुआरी दित्ता गेआ। छद्म युद्ध चलदे रेह्, कुदरती आपदां औंदियां रेहियां। कामयाबी, नाकामी, पता नेईं किन्नियां पड़ां आइयां, पर इ'नें पड़ाएं दे बिच बी भारत अग्गै बधी सकै करदा ऐ। भारत दी बन्न-सबन्नता, जेह्ड़ी होरनें गी भारत लेई बोझ लगदी ही, ओह् भारत दी बन्न-सबन्नता गै भारत दी अनमोल शक्ति ऐ। शक्ति दा इक अनत्रुट प्रवाह ऐ ते दुनिया गी पता नेईं हा जे भारत दे कोल इक विरासती समर्थ ऐ, इक संस्कार सरित ऐ, इक मन मस्तिष्क ऐ, विचारें दा बंधन ऐ ते ओह् ऐ भारत लोकतंत्र दी जननी ऐ, मदर ऑफ डेमोक्रेसी ऐ। ते जिंदे दमाग च लोकतंत्र होंदा ऐ, ओह् जिसलै संकल्प करियै चली पौंदे न, ओह् समर्थ दुनिया दी बड्डी-बड्डी हुकूमतें आस्तै बी संकट दा काल लेइयै औंदी ऐ। एह् मदर ऑफ डेमोक्रेसी, एह् लोकतंत्र दी जननी, साढ़े भारत ने साबत करी दित्ता जे साढ़े कोल एह् इक अनमोल समर्थ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, 75 ब'रें दी यात्रा च आसां, मेदां, उतार-चढ़ाऽ, सब किश दे बिच हर इक दी कोशिश कन्नै अस इत्थै तकर पुज्जी सके आं। ते 2014 च देशवासियें मिगी जिम्मेदारी दित्ती। आजादी दे बाद पैदा होए दा में पैह्ला व्यक्ति हा जिसगी लाल किले थमां देशवासियें दा गौरव गान करने दा मौका मिलेआ हा। पर मेरे दिलै च जेह्ड़ा बी तुं'दे लोकें थमां सिक्खे दा आं, जिन्ना तुसें लोकें गी जानी सकेआं, मेरे देशवासियो, तुं'दे सुख-दुख गी समझी सकेआं, देसै दियें आसें मेदें अंदर ओह् केह्ड़ी आत्मा बसदी ऐ, उसगी जिन्ना में समझी सकेआं, उसगी लेइयै में अपना पूरा कालखंड देसै दे ओकड़े लोकें गी सशक्त करने च खपाया। मेरे दलित होन, शोशित होन, पीड़ित होन, वंचित होन, आदिवासी होन, महिला होन, युवा होन, करसान होन, दिव्यांग होन, पूरब होऐ, पच्छम होऐ, उत्तर होऐ, दक्खन होऐ, समुंदर दा कंढा होऐ, हिमालय दी गुफा होन, हर कोने च महात्मा गांधी हुंदा जेह्ड़ा सुखना हा खीरी माह्नू दी चैंता करने दा, महात्मा गांधी जी हुंदी जेह्ड़ी मेद ही खीरी कोने पर बैठे दे माह्नुऐ गी सक्षम बनाने दी, में अपने आपै गी ओह्दे लेई समर्पित कीता। ते ओह् 8 ब'रें दा नतीजा, ओह् आजादी दे इन्ने द्हाकें दा तजर्बा, अज्ज 75 ब'रें दे बाद जिसलै अमृत काल आह्ली बक्खी कदम रक्खै करने आं, अमृतकाल दी एह् पैह्ली सवेर ऐ, तां में इक ऐसी समर्थ गी दिक्खा करना जेह्दे कन्नै में गर्व कन्नै भरोची जन्ना। देशवासियो, में अज्ज देश दा सभनें शा बड्डा सौभाग्य एह् दिक्खा करना जे भारत दा जनमन आसें मेदें आह्ला जनमन ऐ। एस्पिरेशनल सोसाइटी कुसै बी मुल्ख दी बड़ी बड्डी अमानत होंदी ऐ ते असेंगी गर्व ऐ जे अज्ज हिंदुस्तान दे हर कोने च, हर समाज दे हर वर्ग च, हर तबके च मेदां उफान पर न। देसै दा हर बसनीक चीजां बदलना चांह्दा ऐ, बदलदे दिक्खना चांह्दा ऐ, पर बलगने गी त्यार नेईं ऐ। अपनी अक्खीं सामनै दिक्खना चांह्दा ऐ, जिम्मेदारी कन्नै जुड़ियै करना चांह्दा ऐ। ओह् गति चांह्दा ऐ, प्रगति चांह्दा ऐ। 75 ब'रें च संजोए दे सब्भै सुखने अपनी गै अक्खीं सामनै पूरे करने लेई ओह् बेताब ऐ, उत्साहित ऐ, उतावला बी ऐ। किश लोकें गी एह्दे करी संकट होई सकदा ऐ, की जे जिसलै एस्पिरेशनल सोसाइटी होंदी ऐ, तां सरकारें गी बी तलवार दी धार पर चलना पौंदा ऐ। सरकारें गी बी समें दे कन्नै द्रौड़ना पौंदा ऐ। ते मिगी विश्वास ऐ जे भामें केंद्र सरकार होऐ, राज्य सरकार होऐ, मकामी स्वराज दियां संस्थां होन, कुसै बी चाल्ली दी शासन व्यवस्था की नेईं होऐ, हर कुसै गी इस एस्पिरेशनल सोसाइटी दियें आसें तांह्गें गी पूरा करना पौग। उंदियें मेदें लेई अस मता बलगी निं सकदे। साढ़ी इस एस्पिरेशनल सोसाइटी ने लम्मे चिरै तोड़ी इंतजार कीता ऐ, पर हून ओह् अपनी औने आह्ली पीढ़ी गी इंतजार च जीने आस्तै मजबूर करने गी त्यार नेईं ऐ। ते इस करियै एह् अमृतकाल दी पैह्ली सवेर असेंगी उस एस्पिरेशनल सोसाइटी दियें आसें गी पूरा करने आस्तै इक बड़ा बड्डा सनैह्री मौका लेइयै आई ऐ। मेरे प्यारे देशवासियो, असें पिछले दिनें दिक्खेआ ऐ, इक दौर ताकत दा असें अनुभव कीता ते ओह् ऐ भारत च इक सामूहिक चेतना दा पुनर्जागरण होआ ऐ, इक सामूहिक चेतना दा पुनर्जागरण। आजादी दे इन्ने संघर्ष चा जेह्ड़ा अमृत हा, ओह् हून संजोआ जा'रदा ऐ, संकलित होआ करदा ऐ, संकल्प च तब्दील होआ करदा ऐ, पुरुषार्थ दी पराकाष्ठा जुड़ा करदी ऐ ते सिद्धि दी बत्त नजरी आवा करदी ऐ। एह् चेतना, में समझना जे चेतना दा जागरण, एह् पुनर्जागरण, एह् साढ़ी सभनें शा बड्डी अमानत ऐ। ते एह् पुनर्जागरण, दिक्खो, 10 अगस्त तकर लोकें गी पता तकर नेईं होग शायद जे देसै अंदर केह्ड़ी ताकत ऐ। पर पिछले 3 दिनें थमां जिस चाल्ली कन्नै तिरंगे झंडे गी लेइयै, तिरंगे दी यात्रा गी लेइयै मुल्ख चली पेदा ऐ, बड्डे-बड्डे सोशलिस्ट, सोशल साइंस दे माहिर, ओह् बी शायद कल्पना नेईं करी सकदे, पर मेरे अंदर किन्ने, मेरे देसै अंदर किन्नी बड्डी समर्थ ऐ, इक तिरंगे झंडे ने दस्सी दित्ता ऐ। एह् पुनर्चेतना, पुनर्जागरण दा पल ऐ। एह् लोक समझी निं सके न। जिसलै मुल्ख जनता कर्फ्यू लेई हिंदुस्तान दा हर कोना निकली पौंदा ऐ, उसलै उस चेतना दी अनुभूति ऐ। जिसलै मुल्ख ताड़ी थाली बजाइयै कोरोना वारियर्स दे कन्नै मूंढे नै मूंढा मलाइयै खड़ा होई जंदा ऐ, उसलै चेतना दी अनुभूति होंदी ऐ। जिसलै दीया बालियै कोरोना वारियर गी शुभकामना देने आस्तै मुल्ख निकली पौंदा ऐ, उसलै उस चेतना दी अनुभूति होंदी ऐ। दुनिया कोरोना दे कालखंड च वैक्सीन लैना जां नेईं लैना, वैक्सीन कम्म दा ऐ जां नेईं ऐ, उस दुविधा च जिया करदी ही। उस बेल्लै मेरे देसै दे ग्रां गरीब बी 200 करोड़ डोज दुनिया गी हैरान करी देने आह्ला कम्म करियै दस्सी दिंदे न। इ'यै चेतना ऐ, इ'यै समर्थ ऐ। इस समर्थ ने अज्ज मुल्ख गी इक नमीं ताकत दित्ती ऐ। मेरे प्यारे भ्राओ भैनो, जेह्ड़ी इक म्हत्तवपूर्ण समर्थ में दिक्खा करना, जि'यां एस्पिरेशनल सोसाइटी, जि'यां पुनर्जागरण, उ'आं गै आजादी दे इन्ने द्हाकें परैंत पूरी दुनिया दा भारत आह्ली बक्खी दिक्खने दा नजरिया बदली चुके दा ऐ। दुनिया भारत बक्खी गर्व कन्नै दिक्खा करदी ऐ, मेद कन्नै दिक्खा करदी ऐ। समस्याएं दा हल भारत दी धरतै पर दुनिया तुप्पन लगी पेदी ऐ दोस्तो। दुनिया दा एह् बदलाव, दुनिया दी सोच, एह् तब्दीली 75 ब'रें दी साढ़ी अनुभव यात्रा दा नतीजा ऐ। अस जिस चाल्ली कन्नै संकल्पें गी लेइयै चली पेदे आं, दुनिया इसी दिक्खै करदी ऐ ते आखरकार दुनिया बी मेदां लेइयै जिया करदी ऐ। मेदां पूरी करने दी समर्थ कुत्थै पेदी ऐ, ओह् उसी नजरी औन लगी पेदा ऐ। में इसी त्री शक्ति दे रूपै च दिक्खना, त्रौं समर्थें दे रूप च दिक्खना। ते एह् त्री शक्ति ऐ एस्पिरेशन दी, पुनर्जागरण दी ते दुनिया दी मेदें दी। ते इसी पूरा करने लेई अस जानने आं दोस्तो, अज्ज दुनिया च इक विश्वास जगाने च मेरे देशवासियें दी बड़ी बड्डी भूमिका ऐ। 130 करोड़ देशवासियें केईं द्हाकें दे अनुभव दे बाद स्थिर सरकार दा म्हात्म केह् होंदा ऐ, सियासी स्थिरता दा म्हत्तव केह् होंदा ऐ, पॉलिटिकल स्टेबिलिटी दुनिया भरै च किस किस्मै दी ताकत दस्सी सकदी ऐ, नीतियें च कनेहा समर्थ होंदा ऐ, उ'नें नीतियें पर दुनिया दा कि'यां भरोसा बनदा ऐ, एह् भारत ने दस्सी दित्ता ऐ। ते दुनिया बी इसी समझै करदी ऐ। ते अस जिसलै राजनीतिक स्थिरता होऐ, नीतियें च गतिशीलता होऐ, फैसलें च तेजी होऐ, सर्वव्यापकता होऐ, सर्वसमाजकता होऐ, तां विकास लेई हर कोई भागीदार बनदा ऐ। असें सबका साथ, सबका विकास दा मंत्र लेइयै अस चले हे, पर दिखदे गै दिखदे देशवासियें सबका विश्वास ते सबके प्रयास कन्नै ओह्दे च होर रंग भरी दित्ते न। ते इस करियै असें दिक्खेआ ऐ, साढ़ी सामूहिक शक्ति गी, साढ़ी सामूहिक समर्थ गी असें दिक्खेआ ऐ। आजादी का अमृत महोत्सव जिस चाल्ली मनाया गेआ, जिस चाल्ली अज्ज हर जिले च 75 अमृत सरोवर बनाने दा अभियान चला करदा ऐ, ग्रां-ग्रां दे लोक जुड़ा करदे न, कार सेवा करा करदे न, अपने जतनें कन्नै अपने ग्राएं च जल संरक्षण लेई बड्डा अभियान चला करदे न। ते इस करियै भ्राओ ते भैनो, भामें स्वच्छता दा अभियान होऐ, भामें गरीबें दे कल्याण दा कम्म होऐ, मुल्ख अज्ज पूरी ताकत कन्नै अग्गें बधा करदा ऐ। पर भ्राओ ते भैनो, अस लोक आजादी दे अमृत काल च साढ़ी 75 ब'रें दी यात्रा गी ओह्दा गौरवगान गै करदे रौह्गे, अपनी गै पिट्ठ थपथपांदे रौह्गे, तां साढ़े सुखने कुतै दूर चली जाङन। ते इस करियै 75 ब'रें दा समें किन्ना गै शानदार रेहा होऐ, किन्ने गै संकटें आह्ला रेहा होऐ, किन्नी गै चुनौतियें आह्ला रेहा होऐ, किन्ने गै सुखने अधूरे नजरी औंदे होन, ओह्दे बावजूद अज्ज जिसलै अस अमृत काल च प्रवेश करै करने आं, अगले 25 ब'रे साढ़े मुल्ख लेई बड़े गै म्हत्तवपूर्ण न। ते इस करियै जिसलै में अज्ज मेरे सामनै लाल किले परा 130 करोड़ देशवासियें दी समर्थ गी चेता करना, उं'दे सुखने गी दिक्खना, उं'दे संकल्पें दी अनुभूति करना, तां साथियो, मिगी लगदा ऐ औने आह्ले 25 ब'रें लेई असेंगी ओह्कड़े पंज प्रण पर अपनी शक्ति गी केंद्रित करना होग, अपने संकल्पें गी केंद्रित करना होग, अपनी समर्थ गी केंद्रित करना होग। ते असेंगी ओह्कड़े पंज प्रण गी लेइयै 2047, जिसलै आजादी दे 100 ब'रे होङन, आजादी दे दीवाने दे सभनें सुखने गी पूरा करने दा जिम्मा ठुआइयै चलना होग देश गी। ते जिसलै में पंज प्रणें दी गल्ल करना, तां पैह्ला प्रण, हून मुल्ख बड्डे संकल्प लेइयै गै चलोग। पंज बड्डे संकल्प लेइयै चलना होग, ते ओह् बड्डा संकल्प ऐ विकसित भारत। हून ओह्दे शा किश घट्ट निं होना चाहिदा, बड्डा संकल्प। दूआ प्रण, दूआ प्रण ऐ कुसै बी कोने च साढ़े मनै अंदर, साढ़ी आदतें दे अंदर गुलामी दा इक बी अंश जेकर अजें बी ऐ, तां उसगी कुसै बी हालत च बचन निं देना। हून 100%, 100% सैकड़ें ब'रें दी गुलामी ने जित्थै असेंगी जकड़ियै रक्खे दा ऐ, साढ़े मनै दी भावनाएं गी ब'न्नियै रक्खे दा ऐ, साढ़ी सोच च विकृतियां पैदा करी रक्खी दियां न, असेंगी गुलामी दी लौह्की शा लौह्की चीज बी कुतै नजरी औंदी ऐ, साढ़े अंदर नजरी औंदी ऐ, साढ़े आलै-दुआलै नजरी औंदी ऐ, असेंगी ओह्दे शा मुक्ति पानी गै होग। एह् साढ़ी दूई प्रण शक्ति ऐ। त्री प्रण शक्ति, असेंगी अपनी विरासत च मान होना लोड़चदा। साढ़ी विरासत दे प्रति, की जे इ'यै विरासत ऐ जिसने भारत गी कदें सनैह्री समां दित्ता हा, ते इ'यै विरासत ऐ जेह्ड़ी बड्डे परिवर्तन करने दी आदत रखदी ऐ। इ'यै विरासत ऐ जेह्ड़ी काल बाह्य छोड़दी रेही ऐ, नित नूतन स्वीकारदी रेही ऐ। ते इस करियै इस विरासत दे प्रति असेंगी गर्व होना चाहिदा। चौथा प्रण, ओह् बी उन्ना गै म्हत्तवपूर्ण ऐ, ते ओह् ऐ एकता ते इकजुटता। 130 करोड़ देशवासियें अंदर एकता, ना कोई अपना, ना कोई बगाना। एकता दी ताकत, एक भारत, श्रेष्ठ भारत दे सुखने लेई साढ़ा चौथा प्रण ऐ। ते पंजमां प्रण, पंजमां प्रण ऐ नागरिकें दी जिम्मेदारी। नागरिकें दी जिम्मेदारी, जेह्दे च प्रधानमंत्री बी बाह्र नेईं होंदा, मुक्खमंत्री बी बाह्र नेईं होंदा ऐ, ओह् बी नागरिक ऐ। नागरिकें दी जिम्मेदारी, एह् साढ़े औने आह्ले 25 ब'रें दे सुखने गी पूरा करने लेई इक बड़ी बड्डी प्रण शक्ति ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै सुखने बड्डे होंदे न, जिसलै संकल्प बड्डे होंदे न, तां पुरुषार्थ बी बड़ा बड्डा होंदा ऐ, शक्ति बी बड़ी बड्डी मात्रा च जुटी जंदी ऐ। हून कोई कल्पना करी सकदा ऐ जे मुल्ख 40-42 दे समें गी चेता करो। मुल्ख उट्ठी खड़ोता हा, कुसै ने हत्थै च झाड़ू लैते दा हा, कुसै ने तकली लैती ही, कुसै ने रैटिया लैते दा हा, कुसै ने सत्याग्रह दी बत्त चुनी ही, कुसै ने संघर्ष दी बत्त चुनी ही, कुसै ने क्रांति दी वीरता दी बत्त चुनी ही, पर संकल्प बड्डा हा, आजादी। ते ताकत दिक्खो, बड्डा संकल्प हा तां आजादी लेइयै रेह्। अस आजाद होई गे। जेकर संकल्प लौह्का होंदा, सीमित होंदा, तां शायद अज्ज बी संघर्ष करने दे दिन चालू रौंह्दे। पर संकल्प बड्डा हा, तां असें हासल बी कीता। मेरे प्यारे देशवासियो, हून अज्ज जिसलै अमृत काल दी पैह्ली सबेर ऐ, तां असेंगी इस 25 ब'रें च विकसित भारत बनाइयै रौह्ना ऐ। अपनी अक्खीं दे सामनै, ते जिसलै 20, 22, 25 ब'रें दे नौजवान मेरे देसै दे मेरे सामनै न, मेरे देसै दे नौजवानो, जिसलै मुल्ख आजादी दे 100 ब'रे मनाग, तां उसलै तुस 50-55 दे होए दे होगे ओ। मतलब, तुं'दे जीवन दा एह् सनैह्री समें, तुं'दी उमर दे 25-30 ब'रे भारत दे सुखने गी पूरा करने दा समें ऐ। तुस संकल्प लेइयै मेरे कन्नै चली पवो साथियो। तिरंगे झंडे दी सगंध चुक्कियै चली पवो। अस सब्भै पूरी ताकत कन्नै लग्गी जाचै। बड्डा संकल्प। मेरा मुल्ख विकसित मुल्ख होग, डिवैलप्ड कंट्री होग। विकास दे हर इक पैमाने च अस मनुक्खें पर केंद्रित व्यवस्था गी विकसित करगे। साढ़े केंद्र च मनुक्ख होग। साढ़े केंद्र दे मनुक्ख दियां आसां तांह्गां होङन। अस जानने आं, भारत जिसलै बड्डे संकल्प करदा ऐ, तां करियै बी दसदा ऐ। जिसलै में इत्थै स्वच्छता दी गल्ल आखी ही, मेरे पैह्ले भाशन च मुल्ख चली पेआ, जेह्दे कोला जित्थै होई सकेआ, स्वच्छता आह्ली बक्खी अगड़ा बधेआ ते गंदगी दे प्रति नफरत इक सुभाऽ बनदा गेआ। इ'यै ते मुल्ख ऐ, जिसने इसगी करियै दस्सेआ ऐ ते करै बी करदा ऐ, अग्गै बी करना ऐ। इ'यै ते मुल्ख ऐ, जिसने टीकाकरण, दुनिया दुविधा च ही, 200 करोड़ दा लक्ष्य पार करी लैता ऐ। समें सीमा च करी लैता, पराने सब्भै रिकार्ड त्रोड़ियै करी लैता। एह् मुल्ख करी सकदा ऐ। असें तैऽ कीता हा, मुल्ख गी खाड़ी दे तेल पर अस गुजारा करने आं, अपने तेल बक्खी कि'यां बधचै? 10% एथेनॉल रलाने दा सुखना बड्डा लगदा हा, पराना इतिहास दसदा हा, मुमकिन नेईं ऐ। पर समें कोला पैह्लै 10% एथेनॉल रलाइयै मुल्ख ने इस सुखने गी पूरा करी लैता। भ्राओ ते भैनो, 2.5 करोड़ लोकें गी इन्ने घट्ट समें च बिजली दे कनैक्शन पजाना लौह्का कम्म नेईं हा। मुल्ख ने करियै दस्सेआ। लक्खां बद्धे परिवारें दे घरें च नल से जल, नलके राहें पानी पजाने दा कम्म अज्ज मुल्ख तेज गति कन्नै करा करदा ऐ। खु'ल्ले च शौच थमां मुक्ति भारत अंदर अज्ज मुमकिन होई सकी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अनुभव आखदा ऐ जे इक बारी अस सब्भै संकल्प लेइयै चली पे, तां अस तैऽ लक्ष्यें गी पार करी सकने आं। अक्षय ऊर्जा दा लक्ष्य होऐ, मुल्ख च नमें मैडिकल कालेज बनाने दा इरादा होऐ, डाक्टरें दी त्यारी करोआनी होऐ, हर खेतर च पैह्ले थमां गति बड़ी बधी ऐ। ते इस करियै में आखना, हून औने आह्ले 25 ब'रे बड्डे संकल्प दे होङन। इ'यै साढ़ा प्रण बी होना लोड़चदा। दूई गल्ल में आखी ऐ, उस प्रण शक्ति दी में चर्चा कीती ऐ जे गुलामी दी मानसिकता। देसै दी सोचो भ्राओ, जे कदूं तोड़ी दुनिया असेंगी सर्टिफिकेट बंडदी रौह्ग? कुसलै तगर दुनिया दे सर्टिफिकेट पर अस गुजारा करगे? क्या अस अपने मानक नेईं बनागे? क्या 130 करोड़ दा मुल्ख अपने मानकें गी पार करने आस्तै पुरुषार्थ नेईं करी सकदा ऐ? असेंगी कुसै बी हालत च होरनें जनेहा नजरी औने दी कोशश करने दी लोड़ नेईं ऐ। अस जनेह् आं, नेह् आं, पर समर्थ दे कन्नै खड़े होगे। एह् साढ़ा मिजाज होना लोड़चदा। असेंगी गुलामी शा मुक्ति चाहिदी। साढ़े मनै अंदर दूर-दूर सत्त समंदर हेठ बी गुलामी दा तत्व नेईं बचदा रौह्ना लोड़चदा। ते में मेद दिक्खना, जिस चाल्ली कन्नै नमीं राश्ट्री शिक्षा नीति बनी ऐ, जिस मंथन कन्नै बनी ऐ, करोड़ें बद्धे लोकें दे विचारें गी संकलित करदे होई बनी ऐ, ते भारत दी धरती दी जिमीं कन्नै बनी दी शिक्षा नीति बनी ऐ। रस साढ़ी धरतै दे मिले दे न। असें जेह्ड़ा कौशल पर बल दित्ता ऐ, एह् इक ऐसी समर्थ ऐ जेह्ड़ी असेंगी गुलामी थमां मुक्ति दी ताकत देग। असें दिक्खेआ ऐ, कदें-कदें ते साढ़ा कौशल भाशा दे बंधनें च बन्होई जंदा ऐ। एह् गुलामी दी मानसिकता दा नतीजा ऐ। असेंगी साढ़े मुल्ख दी हर भाशा पर गर्व होना लोड़चदा। ओह् असेंगी भाशा आंदी होऐ जां नेईं आंदी होऐ, पर मेरे मुल्ख दी भाशा ऐ, मेरे पूर्वजें आसेआ दुनिया गी दित्ती गेदी एह् सौगात ऐ, असेंगी गर्व होना लोड़चदा ऐ। मेरे साथियो, अज्ज डिजिटल इंडिया दा रूप अस दिक्खा करने आं, स्टार्टअप दिक्खा करने आं। कु'न लोक न? एह् ओकड़ा टैलेंट ऐ जेह्ड़ा टीयर 2, टीयर 3 शैह्र च कुसै ग्रां गरीब दे परिवार च बस्से दे लोक न। एह् साढ़े नौजवान न, जेह्ड़े अज्ज नमीं-नमीं खोज दे कन्नै दुनिया दे सामनै आवा करदे न। गुलामी दी मानसिकता असेंगी उसी तज्जना गै होग, अपनी समर्थ पर भरोसा करना होग। दूई इक गल्ल जेह्ड़ी में आखी, त्री मेरी प्रण शक्ति दी गल्ल ऐ, ओह् ऐ साढ़ी विरासत पर असेंगी गर्व होना लोड़चदा ऐ। जिसलै अस अपनी धरतै कन्नै जुड़गे, जिसलै अस अपनी धरतै कन्नै जुड़गे, उसलै गै ते उच्चा उड़गे। ते जिसलै अस उच्चा उड़गे, तां अस दुनिया गी बी हल देई सकगे। असें दिक्खेआ ऐ, जिसलै अस अपनी चीजें पर गर्व करने आं, अज्ज दुनिया समग्र स्वास्थ दिक्खभाल दी चर्चा करा करदी ऐ, पर जिसलै समग्र स्वास्थ दिक्खभाल दी चर्चा करदी ऐ, तां ओह्दी नजर भारत दे योग पर जंदी ऐ, भारत दे आयुर्वेद पर जंदी ऐ, भारत दी समग्र जीवन शैली पर जंदी ऐ। एह् साढ़ी विरासत ऐ, जेह्ड़ी अस दुनिया गी देआ करने आं। दुनिया अज्ज ओह्दे शा प्रभावत होआ करदी ऐ। हून साढ़ी ताकत दिक्खो, अस ओकड़े लोक आं जेह्ड़े कुदरत दे कन्नै जीना जानने आं, कुदरत गी प्यार करना जानने आं। अज्ज दुनिया पर्यावरण दी जेह्ड़ी समस्या दा सामना करा करदी ऐ, साढ़े कश ओकड़ी विरासत ऐ। ग्लोबल वार्मिंग दी समस्या दे हल दा रस्ता असें लोकें दे कोल ऐ, साढ़े पूर्वजें दित्ते दा ऐ। जिसलै अस जीवन शैली दी गल्ल करने आं, पर्यावरण दे अनुकूल जीवन दी जिसलै गल्ल करने आं, तां दुनिया दा ध्यान आकर्शित करने आं। साढ़े कश एह् समर्थ ऐ। साढ़ा बड्डा धान, मुट्टा अनाज, मिलेट, साढ़े इत्थै दे घर-घर दी चीज रेही ऐ। एह् साढ़ी विरासत ऐ। साढ़े लौह्के करसानें दी मेहनत कन्नै लौह्की-लौह्की जिमीं दे हिस्सें च फलने-फूलने आह्ले साढ़े धान। अज्ज दुनिया अंतर्राश्ट्री स्तर पर मिलेट ईयर मनाने आस्तै अग्गै बधा करदी ऐ। मतलब, साढ़ी विरासत गी अज्ज दुनिया, अस ओह्दे पर गर्व करना सिखचै। साढ़े कोल दुनिया गी देने आस्तै बड़ा किश ऐ। साढ़ी परोआरिक कदरां, दुनिया दे समाजी तनाऽ दी जिसलै चर्चा होआ करदी ऐ, व्यक्तिगत तनाऽ दी चर्चा होंदी ऐ, तां लोकें गी योग नजरी औंदा ऐ। सामूहिक तनाऽ दी गल्ल होंदी ऐ, तां भारत दी परोआरिक व्यवस्था नजरी औंदी ऐ। सांझे परोआर दी इक पूंजी सदियें थमां साढ़ी माताएं, भैनें दे त्याग बलिदान दे कारण परोआर नांऽ दी जेह्ड़ी व्यवस्था विकसित होई, एह् साढ़ी विरासत ऐ। इस विरासत पर अस गर्व कि'यां करचै? अस ते ओकड़े लोक आं जेह्ड़े जीव च बी शिव दिक्खने आं। अस ओकड़े लोक आं जेह्ड़े नर च नारायण दिक्खने आं। अस ओकड़े लोक आं जेह्ड़े नारी गी नारायणी आखने आं। अस ओकड़े लोक आं जेह्ड़े पौधे च परमात्मा दिक्खने आं। अस ओकड़े लोक आं जेह्ड़े नदी गी मां मन्नने आं। अस ओकड़े लोक आं जेह्ड़े हर कंकर च शंकर दिक्खने आं। एह् साढ़ी समर्थ ऐ। हर नदी च मां दा रूप दिक्खने आं। पर्यावरण दी इन्नी व्यापकता, विशालता, एह् साढ़ा गौरव। अस दुनिया दे सामनै जिसलै आपूं गर्व करगे, तां दुनिया करग। भ्राओ ते भैनो, अस ओकड़े लोक आं जि'नें दुनिया गी वसुधैव कुटुंबकम दा मंत्र दित्ता ऐ। अस ओकड़े लोक आं जेह्ड़े दुनिया गी आखदे न, "एकम सत विप्रा बहुधा वदंती।" अज्ज जेह्ड़ा होलियर देन दाऊ दा संकट चला करदा ऐ, ओह्दे शा बड्डा में आं। एह् जेह्ड़ा तनाऽ दा कारण बने दा ऐ, दुनिया गी एकम सत विप्रा बहुधा वदंती दा ज्ञान देने आह्ली विरासत साढ़े कोल ऐ। जेह्ड़े आखदे न, "सच्च इक ऐ।" जानकार लोक उसगी बक्खरे-बक्खरे तरीके कन्नै आखदे न। एह् गौरव साढ़ा ऐ। अस लोक आं जेह्ड़े आखने आं, "यत पिंडे तत ब्रह्मांडे।" किन्नी बड्डी सोच ऐ। जेह्ड़ा ब्रह्मांड च ऐ, ओह् हर जीव मात्र च ऐ। "यत पिंडे तत ब्रह्मांडे।" एह् आखने आह्ले अस लोक आं। अस ओकड़े लोक आं जि'नें दुनिया दा कल्याण दिक्खेआ ऐ। अस जन कल्याण राहें जग कल्याण दे राही रेह् आं। जन कल्याण राहें जग कल्याण दी बत्तै पर चलने आह्ले अस लोक जिसलै दुनिया दी कामना करने आं, तां उसलै आखने आं, "सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः।" सभनें दे सुख दी गल्ल, सभनें दे आरोग्य दी गल्ल करना, एह् साढ़ी विरासत ऐ। ते इस करियै अस बड़ी शान दे कन्नै साढ़ी इस विरासत दा गर्व करना सिखचै। एह् प्रण शक्ति ऐ साढ़ी, जेह्ड़ी 25 ब'रें दे सुखने गी पूरा करने आस्तै जरूरी ऐ, उस्सै चाल्ली कन्नै। मेरे प्यारे देशवासियो, इक होर म्हत्तवपूर्ण विशे ऐ एकता, इकजुटता। इन्ने बड्डे मुल्ख गी, उसदी बन्न-सबन्नता दा असें जश्न मनाना ऐ। इन्ने पंथ, परंपरा, एह् साढ़ी आन, बान, शान न। कोई हेठला निं, कोई उच्चा निं ऐ, सब्भै बरोबर न। कोई मेरा निं, कोई बगाना निं, सब्भै अपने न। एह् भावना एकता आस्तै बड़ी जरूरी ऐ। घर च बी एकता दी नींह् उसलै गै रक्खी जंदी ऐ जिसलै पुत्तर-धी इक बरोबर होन। जेकर पुत्तर-धी इक बरोबर नेईं होङन, तां एकता दा मंत्र नेईं गूंजी सकदे न। लैंगिक समानता साढ़ी एकता लेई पैह्ली शर्त ऐ। जिसलै अस एकता दी गल्ल करने आं, जेकर साढ़े इत्थै इक गै पैमाना होऐ, इक्कै मानदंड होऐ, जिस मानदंड गी अस आखचै इंडिया फर्स्ट, में जो किश बी करा करना, जो किश बी सोचा करना, जो बोल्लै करना, इंडिया फर्स्ट दे अनुकूल ऐ। एकता दा रस्ता खु'ल्ली जाग दोस्तो। असेंगी एकता कन्नै बन्नने दा जो मंत्र ऐ, असें इसी फगड़ना ऐ। मिगी पूरा विश्वास ऐ जे अस समाज दे अंदर ऊंच-नीच दी फर्को-फर्की थमां, मेरे-तेरे दी फर्को-फर्की थमां अस श्रम दे पुजारी बनचै। श्रममेव जयते आखने आं अस। श्रमिक दा सम्मान एह् साढ़ा स्वभाव होना लोड़चदा। पर भ्राओ ते भैनो, में लाल किले थमां अपनी इक तकलीफ होर आखना चाह्न्नां। एह् दर्द में आखी बगैर निं रेही सकदा। में जानना जे शायद लाल किले दा एह् विशे नेईं होई सकदा, पर मेरे अंदर दा दर्द में कुत्थै आखां? देशवासियें दे सामनै नेईं आखगा तां कुत्थै आखगा? ते ओह् ऐ, कुसै ना कुसै वजह करी साढ़े अंदर इक ऐसी विकृति आई ऐ, साढ़े बोलचाल च, साढ़े व्यवहार च, साढ़े किश शब्दें च अस नारी दा अपमान करने आं। क्या अस सुभाऽ थमां, संस्कार थमां, रोजमर्रा दी जिंदगी च नारी दा अपमान करने आह्ली हर गल्ला थमां मुक्ति दा प्रण पाई सकने आं? नारी दा गौरव राष्ट्र दे सुखने पूरे करने च बड़ी बड्डी पूंजी बनने आह्ला ऐ। एह् समर्थ में दिक्खा करना। और इस्सै करियै में इस गल्लै दा आग्रह करा करना। मेरे प्यारे देशवासियो, में पंजमीं प्रण शक्ति दी गल्ल करना। और पंजमीं प्रण शक्ति ऐ नागरिक दा फर्ज। दुनिया च जि'नें-जि'नें मुल्खें तरक्की कीती ऐ, जि'नें-जि'नें मुल्खें किश हासल कीता ऐ, निजी जिंदगी च बी जि'नें हासल कीता ऐ, किश गल्लां उभरियै सामनै औंदियां न। इक, अनुशासित जीवन। दूआ, कर्तव्य आस्तै समर्पण। व्यक्ति दे जीवन दी सफलता होऐ, समाज दी होऐ, परिवार दी होऐ, राष्ट्र दी होऐ, एह् बुनियादी रस्ता ऐ, एह् बुनियादी प्रण शक्ति ऐ। और इस करियै असेंगी कर्तव्य पर जोर देना गै पौना ऐ। शासन दा कम्म ऐ कि बिजली 24 घैंटे पजाने आस्तै कोशश करै, पर एह् नागरिक दा फर्ज ऐ कि जिन्नी मती यूनिट बिजली बचाई सकदा ऐ, बचा। हर खेत च पानी पजाना सरकार दी जिम्मेवारी ऐ, सरकार दी कोशश ऐ, पर पर ड्राप मोर क्राप, पानी बचांदे होई अगड़ा बधना मेरे हर खेत चा आवाज औनी चाहिदी। कैमिकल मुक्त खेती, ऑर्गेनिक फार्मिंग, कुदरती खेती, एह् साढ़ा फर्ज ऐ। साथियो, भामें पुलीस होऐ जां लोक, शासक होऐ जां प्रशासक, इस नागरिक फर्ज कोला कोई बक्खरा निं होई सकदा। हर कोई जेकर नागरिकें दे फर्जें गी नभाग, तां मिगी यकीन ऐ जे अस मिथे गेदे नशाने गी हासल करने च समें कोला पैह्लै सिद्धि हासल करी सकने आं। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज महर्षि अरबिंदो हुंदी जन्म जयंती बी ऐ। में उस महापुरुष दे चरणें च नमन करना। पर असेंगी उस महापुरुष गी चेता करना होग, जिनें आखेआ हा, "स्वदेशी थमां स्वराज, स्वराज थमां सुराज।" एह् उंदा मंत्र ऐ। असें सारें गी सोचना होग कि अस कदूं तक्कर दुनिया दे होरनें लोकें पर निर्भर रौह्गे। क्या साढ़े देसै च अनाज दी लोड़ होऐ, अस आउटसोर्स करी सकने आं क्या? जिसलै देसै ने ध्याई लेआ कि अपना ढिड्ड अस आपै भरगे, देसै ने करियै दस्सेआ जां नेईं दस्सेआ? इक बारी संकल्प करने आं तां होई जंदा ऐ दोस्तो। ते इस करियै आत्मनिर्भर भारत, एह् हर नागरिक दा, हर सरकार दा, समाज दी हर इक इकाई दा एह् फर्ज बनी जंदा ऐ। एह् आत्मनिर्भर भारत, एह् सरकारी एजेंडा, सरकारी कार्यक्रम निं ऐ, एह् समाज दा जन आंदोलन ऐ, जिसगी असें अग्गै बधाना ऐ। मेरे साथियो, अज्ज जिसलै एह् गल्ल असें सुनी, आजादी दे 75 साल्लें बाद जिस आवाज गी सुनने ताईं साढ़े कन्न तरसा करदे हे, 75 साल्लें बाद ओह् आवाज सनोची। 75 साल्लें दे बाद लाल किले थमां तिरंगे गी सलामी देने दा कम्म पैह्ली बारी मेड इन इंडिया तोफ ने कीता ऐ। केह्ड़ा हिंदुस्तानी होग जिसगी एह् गल्ल, एह् आवाज उसी नमीं प्रेरणा, ताकत नेईं देग? और इस करियै मेरे प्यारे भ्राओ भैनो, में अज्ज मेरे देसै दी सेना दे जुआनें दा दिलै थमां सुआगत करना चाह्न्नां। मेरी आत्मनिर्भर दी गल्लै गी संगठित स्वरूप च, साहस दे स्वरूप च मेरी सेना दे जुआनें, सेना नायकें जिस जिम्मेवारी कन्नै मूंढे पर चुक्केआ ऐ, में उ'नेंगी जिन्ना सलाम करां, उन्ना घट्ट ऐ दोस्तो। उ'नेंगी अज्ज में सलाम करना, कीजे सेना दा जुआन मौती गी मुट्ठी च लेइयै चलदा ऐ। मौत ते जिंदगी बश्कार कोई फासला गै निं होंदा ऐ। ते उसलै ओह् बश्कार डटियै खड़ोते दा होंदा ऐ। ते ओह् मेरा सेना दा जुआन तैऽ करै कि अस 300 ऐसियां चीजां हून लिस्ट करने आं जेह्ड़ियां अस बाह्रले मुल्खै थमां नेईं आह्नगे। साढ़े देसै दा एह् संकल्प निक्का नेईं ऐ। मिगी इस संकल्प च भारत दे, आत्मनिर्भर भारत दे उज्जवल भविक्ख दे ओह् बीऽ में दिक्खा करना, जेह्ड़े इस सुखने गी what वृक्ष च तब्दील करने आह्ले न। सैल्यूट, सैल्यूट! मेरी सेना दे अधिकारियें गी सलाम। में मेरे निक्के-निक्के बच्चें गी, 5 साल, 7 साल दी उमरी दे बच्चें, उ'नेंगी बी सैल्यूट करना चाह्न्नां, उ'नेंगी बी सलाम करना चाह्न्नां। जिसलै मुल्खै दे सामनै चेतना जागी, में सैकड़ें परोआरें थमां सुनेआ ऐ, 5-5 साल, 7 साल दे बच्चे घरै च आखा करदे न कि हून अस विदेशी खडौने कन्नै नेईं खेढना। 5 साल दा बच्चा घरै च विदेशी खडौने कन्नै नेईं खेढगे, एह् जिसलै संकल्प करदा ऐ ना, उसलै आत्मनिर्भर भारत उसदी रगें च दौड़दा ऐ। तुस दिक्खो, पीआईएल स्कीम, 1 लक्ख करोड़ रपेऽ, दुनिया दे लोक हिंदुस्तान च अपनी किस्मत अजमान आवा करदे न, टैक्नोलाजी लेइयै आवा करदे न, रोजगार दे नमें मौके बना'रदे न। भारत मैन्युफैक्चरिंग हब बनदा जा'रदा ऐ, आत्मनिर्भर भारत दी बुनियाद बना'रदा ऐ। अज्ज इलैक्ट्रॉनिक गुड्स मैन्युफैक्चरिंग होऐ, मोबाइल फोन दी मैन्युफैक्चरिंग होऐ, अज्ज देश बड़ी तेजी नै तरक्की करा'रदा ऐ। जिसलै साढ़ा ब्रह्मोस दुनिया च जंदा ऐ, केह्ड़ा हिंदुस्तानी होग जिसदा मन शमानै गी नेईं छूंह्दा होऐ दोस्तो? अज्ज साढ़ी मैट्रो कोचेस, साढ़ी वंदे भारत ट्रेन दुनिया लेई आकर्शण बना'रदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, असें आत्मनिर्भर बनना ऐ साढ़े एनर्जी सैक्टर च। अस कदूं तकर एनर्जी दे सैक्टर च कुसै होर उप्पर निर्भर रौह्गे? ते असेंगी सोलर दा खेतर होऐ, विंड एनर्जी दा खेतर होऐ, रीन्यूएबल दे होर बी जेह्ड़े रस्ते हैन, मिशन हाइड्रोजन होऐ, बायोफ्यूल दी कोशिश होऐ, इलैक्ट्रिक गड्डी पर जाने दी गल्ल होऐ, असेंगी आत्मनिर्भर बनियै इ'नें व्यवस्थाएं गी अग्गें बधाना होग। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज कुदरती खेतीबाड़ी बी आत्मनिर्भर दा इक रस्ता ऐ। फर्टिलाइजर थमां जिन्नी मती मुक्ति, अज्ज देसै च नैनो फर्टिलाइजर दे कारखाने नमीं उम्मीद लेइयै आए न। लेकिन कुदरती खेती, कैमिकल फ्री खेती आत्मनिर्भर गी ताकत देई सकदी ऐ। अज्ज देसै च रोजगार दे खेतर च ग्रीन जॉब दे नमें-नमें खेतर बड़ी तेजी कन्नै खु'ल्ला'रदे न। भारत ने नीतियें दे पासेआ स्पेस गी खोह्ल्ली ओड़ेआ ऐ। ड्रोन दी बड़ी दुनिया च सभनें कोला प्रगतिशील पालिसी लेइयै आए आं। असें देसै दे नौजवानें ताईं नमें दरोआजे खोह्ल्ली दित्ते न। मेरे प्यारे भैनो ते भ्राओ, में प्राइवेट सैक्टर गी साद्दा दिन्ना, आओ, असेंगी पूरी दुनिया च छाना ऐ। आत्मनिर्भर भारत दा एह् बी सुखना ऐ कि दुनिया गी बी जेह्ड़ियां जरूरतां न, उ'नेंगी पूरी करने च भारत पिच्छें नेईं रौह्ग। साढ़े लघु उद्योग होन, सूक्ष्म उद्योग होन, कुटीर उद्योग होन, जीरो डिफेक्ट, जीरो इफेक्ट कन्नै दुनिया च जाना होग। असें स्वदेशी उप्पर गर्व करना होग। मेरे प्यारे देशवासियो, अस बार-बार लाल बहादुर शास्त्री होरें गी चेता करने आं। जय जवान, जय करसान दा उं'दा मंत्र अज्ज बी देसै आस्तै प्रेरणा ऐ। बाद च अटल बिहारी वाजपेयी होरें जय विज्ञान गलाइयै इक होर कड़ी जोड़ी दित्ती ही ते देसै ने उसी प्राथमिकता दित्ती। पर हून अमृत काल आस्तै इक होर जरूरत ऐ ते ओह् ऐ जय अनुसंधान। जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान, इनोवेशन। ते मिगी मेरे देसै दी युवा पीढ़ी उप्पर यकीन ऐ। इनोवेशन दी ताकत दिक्खो, अज्ज साढ़ा यूपीआई, भीम, साढ़ा डिजिटल पेमेंट, फिनटेक दी दुनिया च साढ़ा थाह्र। अज्ज दुनिया च रियल टाइम 40% जेकर डिजिटल फाइनेंसर दा लेन देन होंदा ऐ, तां मेरे देसै च होआ दा ऐ। हिंदुस्तान ने एह् करियै दस्सेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून अस 5G दे दौर पासै पैर रक्खा दे आं। बड़ा चिर इंतजार नेईं करना होग। हून अस कदम मलाने आह्ले आं। अस ऑप्टिकल फाइबर ग्रां-ग्रां च पजा दे आं। डिजिटल भारत दा सुखना ग्राएं थमां होइयै जाग, एह् मिगी पूरी-पूरी जानकारी ऐ। अज्ज मिगी खुशी ऐ, हिंदुस्तान दे 4 लक्ख कॉमन सर्विस सेंटर ग्राएं च विकसित होए दे न। ग्रां दे नौजवान, जागत, कुड़ियां कॉमन सर्विस सेंटर चला दे न। देस गर्व करी सकदा ऐ कि ग्राईं इलाकें च 4 लक्ख डिजिटल एंटरप्रेन्योर दा त्यार होना ते सारी सेवा ग्रां दे लोक उं'दे उत्थै लैने आस्तै आदी होई जान, तां एह् अपने आप च टैक्नालजी हब बनने दी भारत दी ताकत ऐ। मेरे प्यारे देशवासियो, एह् जेह्ड़ा डिजिटल इंडिया दा आंदोलन, जेह्ड़ा सैमीकंडक्टर पासै पैर रक्खा दे आं, 5G पासै जेह्ड़ा पैर रक्खा दे आं, ऑप्टिकल फाइबर दा नैटवर्क बिछा दे आं, एह् सिर्फ आधुनिकता दी पंछान ऐ, ऐसा नेईं ऐ। इसदे अंदर त्रै बड्डियां ताकतां समाई दियां न। शिक्षा च अमूलचूल क्रांति, एह् डिजिटल माध्यम राहें औने आह्ली ऐ। स्वास्थ सेवा च अमूलचूल क्रांति डिजिटल माध्यम राहें औने आह्ली ऐ। कृषि जीवन च बी बड़ा बड्डा बदलाऽ डिजिटल राहें औने आह्ला ऐ। इक नमां विश्व त्यार होआ दा ऐ। भारत उसी अग्गै बधाने आस्तै, ते में एह् साफ दिक्खा करना दोस्तो जे एह् डेकेड मनुक्ख जाति आस्तै टेकेड दा समां ऐ, टैक्नालजी दा दशक ऐ। भारत आस्तै ते एह् टेकेड ऐ जिसदा मन टैक्नालजी कन्नै जुड़े दा ऐ। IT दी दुनिया च भारत ने अपना लोहा मनाई लैते दा ऐ। एह् टेकेड दा समर्थ भारत दे कोल ऐ। साढ़ा अटल इनोवेशन मिशन, साढ़े इनक्यूबेशन केंद्र, साढ़े स्टार्टअप्स इक नमें कुरुखेतर दा विकास करा दे न। नौजवान पीढ़ी आस्तै नमें मौके लेइयै आवा दे न। स्पेस मिशन दी गल्ल होऐ, साढ़े डीप ओशन मिशन दी गल्ल होऐ, समुंदर दी गैहराई च जाना होऐ जां असें असमान छूह्ना होऐ, एह् नमें खेतर न जि'नेंगी लेइयै अस अग्गै बधा दे आं। मेरे प्यारे देशवासियो, असें इस गल्ला गी नेईं भुल्लना। भारत ने सदियें थमां दिक्खे दा ऐ, जि'यां देश च किश नमूना रूप कम्में दी जरूरत होंदी ऐ, किश बड्डी-बड्डी उचाइयें दी जरूरत होंदी ऐ, पर कन्नै-कन्नै धरातल उप्पर मजबूती बी बड़ी जरूरी होंदी ऐ। भारत दे आर्थिक विकास दी संभावना धरातल दी मजबूती कन्नै जुड़ी दी ऐ। इसलेई साढ़े निक्के करसान, उं'दा समर्थ, साढ़े निक्के उद्यमी, उं'दा समर्थ, साढ़े लघु उद्योग, कुटीर उद्योग, सूक्ष्म उद्योग, रेह्ड़ी फड़ी आह्ले लोक, घरें च कम्म करने आह्ले लोक, आटो रिक्शा चलाने आह्ले लोक, बस सेवा देने आह्ले लोक, एह् समाज दा जेह्ड़ा सारें शा बड्डा तबका ऐ, इसदा समर्थवान होना भारत दे समर्थ दी गारंटी ऐ। ते इसलेई साढ़े आर्थिक विकास दी एह् जेह्ड़ी बुनियादी ताकत ऐ, उस ताकत गी ज्यादा जोर देने बक्खी साढ़ा प्रयास चला दा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े कोल 75 सालें दा अनुभव ऐ। असें 75 सालें च बड़ी सारी सिद्धियां बी हासल कीती दियां न। असें 75 सालें दे अनुभव च नमें सुखने बी संजोए न, नमें संकल्प बी लैते न, पर अमृत काल आस्तै साढ़े मनुक्खी संसाधन दा ऑप्टिमम आउटकम कि'यां होऐ, साढ़ी कुदरती संपदा दा ऑप्टिमम आउटकम कि'यां होऐ, इस मकसद गी लेइयै असें चलना ऐ। में पिछले किश सालें दे अनुभव राहें आखना चाह्न्नां, तुसें दिक्खेआ होना, अज्ज अदालत दे अंदर दिक्खो, साढ़े वकालत दे खेतर च कम्म करने आह्ली साढ़ी नारी शक्ति कुस ताकत दे कन्नै नजर आवा दी ऐ। तुस ग्राईं इलाकें च जनप्रतिनिधि दे रूप च दिक्खो, साढ़ी नारी शक्ति किस मिजाज कन्नै समर्पत भाव राहें अपने ग्रां दी समस्याएं गी सुलझाने च लग्गी दी ऐ। अज्ज ज्ञान दा खेतर दिक्खी लैओ, विज्ञान दा खेतर दिक्खी लैओ, साढ़े देसै दी नारी शक्ति सिरमौर नजर आवा दी ऐ। अज्ज अस पुलिस च दिखचै, साढ़ी नारी शक्ति लोकें दी सुरक्षा दी जिम्मेदारी चुक्का दी ऐ। अज्ज जीवन दे हर खेतर च दिखचै, खेढ दा थाह्र दिखचै जां युद्ध दा मैदान दिखचै, भारत दी नारी शक्ति इक नमें समर्थ, नमें विश्वास कन्नै अग्गें आवा दी ऐ। में इसगी भारत दी 75 साल दी यात्रा च जेह्ड़ा योगदान ऐ, उस च केईं गुणा ज्यादा योगदान औने आह्ले 25 सालें च में मेरी नारी शक्ति दा दिक्खा दा, मेरी माताएं, भैनें ते बेटियें दा दिक्खा दा। इसलेई एह् सारे स्हाब-कताब शा उप्पर ऐ। साढ़े सारे थुआढ़े पैरामीटर शा ज्यादा ऐ। अस इस उप्पर जिन्ना ज्यादा ध्यान देगे, जिन्ने ज्यादा मौके अपनी बेटियें गी देगे, जिन्नी सुविधां अपनी बेटियें आस्तै केंद्रित करगे, तुस दिक्खेओ, ओह् असेंगी बड़ा किश वापस देङन। ओह् देसै गी उंचाई पर लेई जाङन। इस अमृत काल च जो सुखने पूरे करने च जो मेह्नत लग्गने आह्ली ऐ, जेकर साढ़ी नारी शक्ति दी मेह्नत जुड़ी जाग, व्यापक रूप कन्नै जुड़ी जाग, तां साढ़ी मेह्नत घट्ट होग, समें दी सीमा घट्ट होई जाग, साढ़े सुखने होर तेजस्वी होङन, होर ओजस्वी होङन, होर उज्जवल होङन। ते इसलेई आओ साथियो, अस जिम्मेवारियें गी लेइयै अग्गें बधचै। में अज्ज भारत दे संविधान दे निर्माताएं दा बी धन्नवाद करना चाह्न्नां कि उ'नें असेंगी जेह्ड़ा फैडरल स्ट्रक्चर दित्ते दा ऐ, उसदी स्पिरिट गी बनांदे होई, उसदी भावनाएं दा आदर करदे होई, इक दूए कन्नै मूंढे कन्नै मूंढा मलाइयै इस अमृत काल च चलगे तां सुखने साकार होइयै रौह्ङन। कम्म बक्ख-बक्ख होई सकदे न, कम्म करने दी शैली बक्ख-बक्ख होई सकदी ऐ, पर संकल्प बक्ख-बक्ख नेईं होई सकदे। राष्ट्र आस्तै सुखने बक्ख नेईं होई सकदे। आओ, अस इक ऐसे युग दे अंदर अग्गें बधचै। मिगी चेता ऐ, जदूं में गुजरात दा मुक्खमंत्री हा, केंद्र च साढ़े विचार दी सरकार नेईं ही, पर में अपने गुजरात च सिर्फ इक गै मैंतर लेइयै चलदा हा कि भारत दे विकास आस्तै गुजरात दा विकास, भारत दा विकास। अस कुतै बी होचै, भारत दा विकास साढ़े दमाग ते मन च होना चाहिदा। साढ़े देसै दे केईं राज्य न जि'नें देस गी अग्गें बधाने च बड़ी मती भूमिका नभाई दी ऐ, नेतृत्व कीता ऐ, केईं खेतरें च उदाहरणजोग कम्म कीते दे न। एह् साढ़े फेडरलिज्म गी ताकत दिंदे न। पर अज्ज समें दी मंग ऐ कि असेंगी कोआपरेटिव फेडरलिज्म दे कन्नै-कन्नै कोआपरेटिव कंपीटिटिव फेडरलिज्म दी जरूरत ऐ। असें विकास दी, स्पर्धा दी जरूरत ऐ। हर राज्य गी लग्गना चाहिदा जे दूआ राज्य अग्गें निकली गेआ, में मती मेहनत करनी ते में अग्गें निकली जाना। उसने 10 शैल कम्म कीते न, में 15 शैल कम्म करियै दस्सने। उसने 3 सालें च कम्म पूरा कीता, में 2 सालें च पूरा करियै दस्सना ऐ। साढ़े राज्यें दे बश्कार, साढ़ी सर्विस, सरकार दी बक्ख-बक्ख इकाइयें दे बश्कार स्पर्धा दा म्हौल चाहिदा, जेह्ड़ा असेंगी विकास दी नमीं उचाइयें उप्पर पजाने दी कोशश करै। मेरे प्यारे देशवासियो, इस 25 सालें दे अमृतकाल उप्पर चर्चा करने आं तां में जानना चुनौतियां मतियां न, मर्यादां मतियां न, मुसीबतां बी न, बड़ा किश ऐ। अस इ'नेंगी हल्के च नेईं लैंदे। रस्ते तुप्पने आं, लगातार कोशश करा दे आं, लेकिन दो विशें पर इत्थै में अज्ज चर्चा करना चाह्न्नां। चर्चा मते विशें पर होई सकदी ऐ, पर में समें दी पाबंदी करी द'ऊं विशें पर गै चर्चा करङ। में मन्नना, साढ़ी इ'नें सारी मुश्कलें दे कारण, विकृतियें दे कारण, बमारियें दे कारण, एह् 25 सालें दा अमृतकाल, उस उप्पर शायद अस अगर समां रौंह्दे अस नेईं जागे, समां रौंह्दे समाधान नेईं कीते, तां एह् विकराल रूप लेई सकदे न। इसलेई में सारें दी चर्चा नेईं करदे होई दो उप्पर जरूर चर्चा करना चाह्न्नां। इक ऐ भ्रष्टाचार ते दूआ भाई भतीजावाद, परिवारवाद। भारत जनेह् लोकतंत्र च जित्थै लोक गरीबी कन्नै लड़ा दे न, जिसलै एह् द्रिश्श दिक्खने आं कि इक पासै ओह् लोक न जिं'दे कोल रौह्ने आस्तै जगह नेईं ऐ ते दूए पासै ओह् लोक न जिं'दे कोल चोरी कीते दा माल रक्खने आस्तै जगह नेईं ऐ, एह् स्थिति ठीक नेईं ऐ दोस्तो। इसलेई असें भ्रष्टाचार दे खलाफ पूरी ताकत कन्नै लड़ना ऐ। पिछले 8 सालें च डायरैक्ट बेनिफिट ट्रांसफर राहें आधार, मोबाइल, इ'नें सारी आधुनिक व्यवस्थाएं दा उपयोग करदे होई 2 लक्ख करोड़ जेह्ड़े गलत हत्थै च जंदे हे, उ'नेंगी बचाइयै देसै दी भलाई आस्तै कम्म लाने च अस सफल होए। जेह्ड़े लोक पिछली सरकारें च बैंकें गी लुट्टी-लुट्टियै नस्सी गे, उं'दी संपत्ति जब्त करियै वापस आह्नने दी कोशश करा करने आं। केइयें गी जेलें च जीने आस्तै मजबूर करियै रक्खे दा ऐ। साढ़ी कोशश ऐ, जि'नें देश गी लुट्टे दा ऐ, उ'नेंगी वापस औना पवै। ओह् स्थिति अस पैदा करगे। भ्राओ भैनो, हून भ्रष्टाचार दे खलाफ अ'ऊं साफ दिक्खा करना कि अस इक निर्णायक कालखंड च पैर रक्खा करने आं। बड्डे-बड्डे बी बची निं पाङन। इस मिजाज कन्नै भ्रष्टाचार दे खलाफ इक निर्णय कालखंड च हिंदुस्तान पैर रक्खा करदा ऐ। और अ'ऊं लाल किले दी प्रचीर शा बड़ी जिम्मेवारी कन्नै आखा करना। और इस करियै, भ्राओ भैनो, भ्रष्टाचार सिनक आह्ला लेखा देसै गी खोखला करदा ऐ। मिगी एह्दे खलाफ लड़ाई लड़नी ऐ, लड़ाई गी तेज करना ऐ, निर्णायक मोड़ उप्पर लेइयै गै जाना ऐ। तां मेरे 130 करोड़ देशवासी, तुस मिगी आशीर्वाद देओ, तुस मेरा साथ देओ। अ'ऊं थुआड़े कोला साथ मंगने आस्तै आया, अ'ऊं थुआड़ा सैह्योग मंगने गी आया, तां जे अ'ऊं इस लड़ाई गी लड़ी सकां, इस लड़ाई गी देश जित्ती सकै ते आम नागरिक आह्ली जिंदगी गी भ्रष्टाचार ने तबाह करियै रक्खे दा ऐ। अ'ऊं अपने इ'नें आम नागरिकें दी जिंदगी गी फ्ही आन बान शान कन्नै जीने आस्तै रस्ता बनाना चाह्न्नां। और इस आस्तै मेरे प्यारे देशवासियो, एह् चिंता दा विशे ऐ कि अज्ज देश च भ्रष्टाचार दे खलाफ नफरत ते लभदी ऐ, व्यक्त बी होंदी ऐ, लेकिन कदें-कदें भ्रष्टाचारियें दे खलाफ नरमी बरती जंदी ऐ। कुसै बी देश च एह् शोभा नेईं दिंदा ऐ। और केई लोक ते इन्नी बेशर्मी तक चली जंदे न जे कोर्ट च सजा होई चुकी दी होऐ, भ्रष्टाचार साबत होई चुके दा होऐ, जेल जाना पक्का होई चुके दा होऐ, जेल कट्टा करदे होन, ओह्दे बावजूद उं'दी महिमा मंडन करने च लग्गे दे रौंह्दे न, उं'दी मान मर्यादा बनाने च लग्गे दे रौंह्दे न, उं'दी प्रतिष्ठा बचाने च लग्गे दे रौंह्दे न। जेकर जिसलै तकर समाज च गंदगी दे प्रति नफरत नेईं होंदी ऐ, स्वच्छता दी चेतना नेईं जागदी ऐ, जिसलै तकर भ्रष्टाचार ते भ्रष्टाचारी दे खलाफ नफरत दा भाव पैदा नेईं होंदा ऐ, समाजिक रूप च उसी नीचा दिक्खने आस्तै मजबूर नेईं करदे, तां उसलै तकर एह् मानसिकता खत्म होने आह्ली नेईं ऐ। और इस आस्तै भ्रष्टाचार दे प्रति बी ते भ्रष्टाचारी दे खलाफ बी असेंगी बड़ा जागृत होने दी जरूरत ऐ। दूई इक चर्चा अ'ऊं करना चाह्न्नां, भ्राऽ-भतीजावाद। और जिसलै अ'ऊं भ्राऽ-भतीजावाद, परिवारवाद दी गल्ल करना, तां लोकें गी लगदा ऐ अ'ऊं सिर्फ राजनीति खेतर दी गल्ल करना। जी नेईं, बदकिस्मती ने राजनीति खेतर दी उस बुराई ने हिंदुस्तान दी संस्थाएं च परिवारवाद गी परोसी दित्ता ऐ। परिवारवाद ने साढ़ी बड्डी संस्थाएं गी अपने च लपेटी रक्खे दा ऐ और ओह्दे कारण मेरे देश दी योग्यता गी नुकसान होंदा ऐ, मेरे देश दी समर्थ गी नुकसान होंदा ऐ। जिं'दे कोल मौके दी संभावना न, ओह् परिवारवाद, भ्राऽ-भतीजावाद दे बाह्र रेही जंदा ऐ। भ्रष्टाचार दा बी कारण इक्कै बनी जंदा ऐ, ताकि ओह्दा कोई भ्राऽ-भरतिये दे कारण कोई स्हारा नेईं ऐ। लगदा ऐ, भाई चलो, कुतै खरीदियै जगह बनाई लैन्ने आं। इस परिवारवाद ने, भ्राऽ-भतीजावाद ने असेंगी हर संस्थाएं च इक नफरत पैदा करनी होग, जागरूकता पैदा करनी होग, तां जाइयै अस अपनी संस्थाएं गी बचाई पागे। संस्थाएं दे उज्जवल भविक्ख आस्तै बड़ा जरूरी ऐ। उस्सै चाल्ली राजनीति च बी परिवारवाद ने देश दे समर्थ कन्नै सारें शा मता अन्याय कीता ऐ। परिवारवादी राजनीति परिवार दी भलाई आस्तै होंदी ऐ, उसी देश दी भलाई कन्नै कोई लेना-देना नेईं होंदा ऐ। और इस आस्तै लाल किले दी प्राचीर शा तिरंगे झंडे दी आन-बान-शान कन्नै भारत दे संविधान दा स्मरण करदे होई अ'ऊं देशवासियें गी खु'ल्ले मन कन्नै आखना चाह्न्नां, आओ, हिंदुस्तान दी इस राजनीतिक शुद्धिकरण आस्तै बी, हिंदुस्तान दी सारी संस्थाएं दी शुद्धिकरण आस्तै बी असेंगी देश गी इस परिवारवाद दी मानसिकता शा मुक्त कराइयै योग्यता दे आधार पर अग्गें लेइयै जाने आस्तै अग्गें बधना पौना ऐ। एह् जरूरी ऐ, नेईं तां हर कुसै दा मन घुटदा रौंह्दा ऐ। अ'ऊं ओह्दे आस्तै काबल हा, मिगी नेईं थ्होआ, की जे मेरा कोई चाचा, मामा, पिता, दादा, दादी, नाना, नानी कोई उत्थै ऐ हा नेईं। एह् मनस्थिति कुसै बी देश आस्तै ठीक नेईं ऐ। मेरे देश दे नौजवानो, अ'ऊं थुआढ़े भविक्ख आस्तै, थुआढ़े सुखने आस्तै, अ'ऊं भ्राऽ-भतीजावाद दे खलाफ लड़ाई च थुआढ़ा साथ चाह्न्नां। परिवारवाद, राजनीति दे खलाफ लड़ाई च अ'ऊं थुआढ़ा साथ चाह्न्नां। एह् संविधानिक जिम्मेवारी मन्नना, एह् लोकतंत्र दी जिम्मेवारी मन्नना। अ'ऊं एह् लाल किले दे प्राचीर शा आखी गेदी गल्ल दी ताकत गी अ'ऊं मन्नना और इस आस्तै अ'ऊं थुआढ़े कोला एह् मौका चाह्न्नां। असें दिक्खेआ पिछले दिनें खेढें च, ऐसा ते नेईं ऐ कि देश च पैह्लें काबलियत नेईं ही। ऐसा ते नेईं जे खेढें दी दुनिया च हिंदुस्तान दे नौजवान, साढ़े बेटे-बेटियां किश करा दे नेईं हैन, लेकिन पैह्लें सिलेक्शन भ्राऽ-भतीजावाद चैनल चा निकलदे हे और ओह्दे कारण ओह् खेढ दे मैदान च उस देश तक्कर ते पुज्जी जंदे हे, लेकिन जित्त-हार कन्नै उ'नेंगी कोई लैना-देना नेईं हा। लेकिन जिसलै ट्रांसपेरेंसी आई, योग्यता दे आधार पर खडारी चनोन लगे, ट्रांसपेरेंसी दे बाद खेढ दे मैदान च काबलियत दा सम्मान होन लगेआ। अज्ज दिक्खो, दुनिया च खेढ दे मैदान च भारत दा तिरंगा लहरांदा ऐ, भारत दा राष्ट्रगान गाया जंदा ऐ, गर्व होंदा ऐ। और परिवारवाद शा मुक्ति होंदी ऐ, भ्राऽ-भतीजावाद शा मुक्ति होंदी ऐ, तां एह् नतीजे औंदे न। लेकिन मेरे प्यारे देशवासियो, एह् ठीक ऐ, चुनौतियां बड़ियां न। जेकर इस देश दे सामनै करोड़ां संकट न, तां करोड़ां समाधान बी हैन। और मेरा 130 करोड़ देशवासी निर्धारित लक्ष्य कन्नै, संकल्प दे प्रति समर्पण कन्नै जिसलै 130 करोड़ देशवासी इक कदम अग्गै रखदे न, तां हिंदुस्तान 130 करोड़ कदम अग्गै जंदा ऐ। इस योग्यता गी लेइयै असें अग्गै बधना ऐ। इस अमृत काल च, जिसलै अमृत काल दी पैह्ली बेला ऐ, पैह्ली प्रभात ऐ, असें औने आह्ले 25 सालें गी इक पल बी भुल्लना निं ऐ। इक-इक दिन, टैम दा इक-इक पल, जीवन दा हर इक कण मातृभूमि आस्तै जीना। होर तां गै आजादी दे दीवानें गी साढ़ी सच्ची श्रद्धांजलि होग। तां गै 75 साल देश गी इत्थै तगर पजाने च जि'नें-जि'नें लोकें योगदान दित्ता, उं'दा पुन्न स्मरण साढ़े कम्म औग। अ'ऊं देशवासियें गी अनुरोध करदे होई, नमीं संभावनाएं गी संजोंदे होई, नमें संकल्पें गी पार करदे होई, अग्गै बधने दा विश्वास लेइयै अज्ज अमृत काल दी शुरुआत करने आं। आजादी दा अमृत महोत्सव हून अमृत काल दी दिशा च पलटी चुके दा ऐ, अग्गै बधी चुके दा ऐ। तां इस अमृत काल च सारें दा योगदान जरूरी ऐ। सारें दा सैह्योग गै परिणाम आह्नने आह्ला ऐ। टीम इंडिया दियां भावना गै देश गी अग्गै बधाने आह्लियां न। 130 करोड़ देशवासियें दी एह् टीम इंडिया इक टीम दे रूप च अग्गै बधदे होई सारे सुखने गी साकार करग। इस पूरे विश्वास कन्नै मेरे कन्नै बोलो, जै हिंद, जै हिंद, जै हिंद। "भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।" बहुत-बहुत धन्यवाद।